पार्वती कर रखे हे, पार्वती कथे, हे नी? हाँ, एक ठन जीवन में दुख हे महाराज, ते तो परम त्यागी आस, ना तोला ठंडा लागे, घाम लागे, न प्यास लागे। हम 10-10 साल हो गे घूमत हन, हे नी? वो खोर रम जाथन, उहाँ पानी चुहथे, वो खोर रम जाथन, सलसल पल पल सांप डेड़ू, कराय, पिटपिटी, जोदर्रा, मुसलड़ी, सांप के का कमी कैलाश में? किसे? त कम से कम एक ठन तो रंधनी खोली ल बना देवो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हम नारी जात कैसे समय बितात हन, तेला हम जान। शिव जी कहे लगे, पार्वती, ये बर रुख के खाल्हे महंती बने हे वो, गृह कारज नाना जंजाला, अउ ते अति दुर्गम शैल विशाला। ये गृहस्थी हे नी, बड़ा कष्ट हे। कैसे? शिव जी कहे लगे, पार्वती, ये घर कुरिया चकलस में झन रा, बड़े बड़े गृहस्थी मन मर गे। हाँ, एमे तृष्णा हे, एक ठन बनाबे तब कई ठन के अउ तृष्णा होथे। ये बर रुख के खाल्हे महंती बने पार्वती। शिव जी कहे लगे, तोला ठंडा लागे, घाम लागे, हम नारी जात कैसे समय बितात हन, तेला हम जान दे। कैसे? कम से कम एक ठन तो रंधनी खोली बना देवो, अउ नी बना त मैं नी रहूं कैलाश में, मैं मइके भागत हों किस। शिव जी कथे, भागबे त भाग, फेर नी बनाओं मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कपड़ा लत्ता जोर डारिस ददा, अउ पार्वती जोर के रेंगे ल धरिस नी। शिव जी देखिस, अरे बड़ डारा, छे छे डलिया गिरथे, ला कोन बहारही? नारी रथे ते घर ह सुहाथे। ये जब ले पार्वती आ हे, तब ले कैलाश ह सुंदर दिखत हे। नी त इहाँ डारा ल कोन बहरइया पाते, हे नी? ये कैलाश ला साफ सफाई कोन करतिस? जगदम्बा जहाँ अवतरी, अउ सो पुर बरनि न जाय। रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। अरे आदि शक्ति जिहाँ निवास हे, वो जगह के महत्व बढ़ जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये चल दिही ते कैलाश ला कोन पूछही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कैसे करांव? शिव जी कथे, पार्वती, आ बनवाबो आ। कथे, अभी दिन के बुड़त ले बना तब तो रुकहूं मैं। हाँ, अरे वो दिन के बुड़त ले कते मिस्त्री बनही वो? कथे, हव, तोर हव, हव, देख डारे। बर बिहाव करके नाने आंखी मूंद देते 10 साल बीत गे, हे नी? अउ घर बनवाहूं कबे ते कोन जनी के साल बीतही ते। अभी दिन के बुड़त ले बना। हाँ, वो बनवा दो, जानत हंव तोर एक ठन बइला हे, तेमे जोड़ी भरे नी सकत हस। हे नी? एके ठन के एके ठन बइला हे, कम से कम जोड़ी त भर लेते, त जोड़ी नी भरे त घर ल कइसे बनाबे? अरे दिन के बुड़त ले बनाबे तब रुकहूं। शिव जी कथे, ले आ, उसने मिस्त्री व्यवस्था करबो, आ। तब तो पार्वती आइस, अउ पार्वती आइस अउ कहे लग गे, दिन के बुड़त ले बना। शिव जी कथे, अरे वीरभद्र। कथे, काय महाराज? कते मिस्त्री बने हे रे, जे दिन के बुड़त ले घर बना दे, भवन बना दे? वीरभद्र कथे, मृत्यु लोक के नी बलान, काबर? वो तो धागा लमई अउ गोली झुलई में रोजी जीत देथे एक दिन के। वो नपई जोगई एक दिन के। वो राख मार, चूना मार, कालम गड्ढा कोड़, बस एक दिन में उच्च हो जाही, त वो कहाँ घर बनही महाराज? त कहाँ के मिस्त्री? कथे, देवलोक के विश्वकर्मा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे देव शिल्पी विश्वकर्मा ल बलाबो महाराज, वो जतका मिस्त्री हे तेकर सबके बड़े बबा हे। ओला लेबर लागे, ना ईंटा गिट्टी लागे, वो एके झन कालम गड्ढा कोड़थे, एके झन बनाथे। हे नी, अउ सोच दिस ते बन गे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो विश्वकर्मा ल पुकारे लग गे। शिव जी महाराज विश्वकर्मा ल याद करे लग गे, विश्वकर्मा, देव शिल्पी विश्वकर्मा देव। विश्वकर्मा प्रकट हो गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विश्वकर्मा शिव जी ल प्रणाम करत हे, हर हर महादेव। आव, आव विश्वकर्मा। काबर बलाय महाराज? कथे, जा तोर माता जी बताही पार्वती। हाँ, पार्वती कर पहुंच गे विश्वकर्मा। प्रणाम माँ। कथे, आ बेटा विश्वकर्मा। कैसे? देखत तो हस बेटा, एला ठंडा लागे, घाम लागे, न एला प्यास लागे। तब कैसे? एक ठन तो रंधनी खोली बना देते गा। अइसे किहिस नी, विश्वकर्मा कथे, हे भगवान, दुनिया ल इही देने वाली हे, जगत जननी हे। अब आज एकरे बर महल बनाय ल कहत हे, त का के महल बनाव? विश्वकर्मा सोचत हे। विश्वकर्मा हाथ ल अइसे करिस ददा, भई वो देव शिल्पी हे, विश्वकर्मा महाराज हाथ ल अइसे करे हे, एक दो थ्री, 50 डोमरी कहे, कैसे? अउ देवता मन अइसने करथे, हाँ, त इहाँ ले फोकस निकलथे देवता मन के, मोरो निकलथे, फेर अंजोर में नी दिखत हे वो। विश्वकर्मा महाराज महल बनाय लग गे, रंधनी खोली ददा सोने सोन के, गैस सिलेंडर फिटिंग सब पूरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती ल कथे, माँ, ए दे रंधनी खोली बन गे, त ऊंचे सुतबो परबो थोरे बेटा, कम से कम बेडरूम बना दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुई दुआ बेडरूम बना दिस ददा। हाँ, उहाँ त दुई दुआ थोरे रबो गा। अउ लोग लइका ही तेकर बर बना, ओकर बर बना दिस। शिवरात्रि बर भूत परेत मन आथे बेटा, रुख रई म परे रथे रे, ओकरो बर हाल बना दे, उंकर बर बड़े जान। देवता मन आथे, उंकर बर सिंहासन वाला बना दे, उंकर बर बड़े जान हार, भूत परेत बर बन गे। हाँ, डबल मंजिल हो गे। एक काम अउ कर, सांप डेढ़ बर ऊपर में बना दे, दोकहा मन चघे रही उधार। ऊपर में सांप डेढ़ बर भिंभोरा वाला, तरी में बघवा, है नी, बइला, इकर मन बा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कैलाश में दू झन हे, अब देखबे सतखंडा महल बन गे ददा, सोने सोन के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती ल कथे, "जा, जा, देखबे," किहिस गा। वो खोली म जाय, आई, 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 आई। वो खोली म जाय, कपाट ल पेले, टें कहि कइसे। वो तो सोन के भवन हे, कइसे? खोलिस कपाट ल, पार्वती के मन तृष्णा बढ़ गे। आई, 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 सोन के महल ह बनही त नानमुन बात हे। ये दतकी बड़ सोन रथे, तेकर बर तो मर्डर होत हे। कइसे? नानचन सोन चांदी पहिर डारही, त माता मन के मुंह ढांके के स्टाइल बदल जाथे। आन दिन अइसे ढांकही, अउ खिनवा पहिरही ते दिन अइसे करथे, अइसे, अइसे, एला देखही कही। हमर गांव में तुमन ल नी कहंव दई हो, हमर गांव डहर कहा, अइसे, एला देखही कही। पानी जही तउ हलाथे अइसे, ये हाल ही कही। अई कतका के आ, तोर झुमका नवा हे, वो काला बताबे बहिनी, आगी लगत कीरा परत हे। त आगी लगत हे, तेला जानत ह, त कार पहिरे हे ते। त कोई भी चीज ला लेत हो ना, त ओला समर्पण कर दे भगवान में जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भागवत कथा सुने हो ना, स्वर्ण म काकर निवास हे? कलयुग के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ जे चीज में दरिद्रता से हमन ग्रहण करबो ना, ओमे कलयुग के निवास रथे। हाँ, परीक्षित कहे लगे कलयुग ल, "कलयुग, ए मोर राज से ते बाहर जा।" कथे, "मोर जुग हे महाराज, है नी? सतजुग, द्वापर, त्रेता, कलयुग, जइसे बने हे, तीन जुग मन अपन समय में रहिन, तइसने महूं आए हंव। अब ये मोरे समय में ते राजा बने, तेल मैं का करहूं भाई? लेकिन मैं तो जुग हूं, अब मोला तो रहना छे। हाँ, अब ते मोला खेदबे त कइसे बनी? है नी? ते राजा, अब मैं तोर प्रजा हूं, त महूं ल चलाबे त तो गा।" तब चार जगह बतइस ओला, अइसे अइसे जगह म रबे, कहाँ? जिहाँ झगरा होही तिहाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेकर कस के मारपीट होथे तेकर रबे, हाँ, अउ दूसरा जगह जेकर मंद पीही, हाँ, तेकर रबे, हाँ, अउ तीसरा जगह जेकर बोकरा पूजही तेकर रबे, कठिन वाला करा। हाँ, ओकर रबे, हिंसा होथे, मर्डर होथे, ओकर रबे। अउ कथे वेश्यागामी, जे चरित्र ला हीनता रही, चरित्र के हीन करही, ओकरे कर रबे, चार जगह। अइसे किहिस गा, त एको ठन तो बने जगह ल बताते गा। ये चारों जगह त रद्दी जगह हे, मारपीट जगह म रद्दीच हे, मर्डर होथे त रद्दीच हे, वेश्यागामी होय त रद्दीच हे। कइसे? मंद मउहा पीही वो रद्दीच हे, एको जगह बने असन ल बता दे। अइसे किहिस नहीं, तब कहे लगे परीक्षित, ले, अच्छा जगह तोल बतात हों, स्वर्ण म निवास रही तोर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्वर्ण म निवास रही तोर किहिस नहीं। हाँ, त स्वर्ण म लक्ष्मी झलोक रथे महाराज। हाँ, अइसे किहिस तब ते कलयुग जी, है नी? अउ तोर स्वभाव के हिसाब से वो स्वर्ण म तोर निवास रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त कते स्वर्ण में निवास होइस ओकर? लड़ाई करके पांचों पांडव मन ना जरासंध के ओकर मुकुट ल लाने रहिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ लड़ाई जरासंध ल कर डारिन, मर गे जरासंध, त ओकर मुकुट ला ओकर बेटा मांगिस, जरासंध के बेटा सहदेव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये मुकुट ला मोला दे देव महाराज, मोर पिता तो मर गे अउ मोला राजा बनात हो, त कम से कम मोर पिता के मुकुट ला दे देव। असल में नीति के हिसाब से वो मुकुट ला सहदेव देना रहिस, लेकिन भीमसेन वो मुकुट ला धर के आ गे। हम मारे हन अउ किली बिली तुमन वहाँ मुकुट ला देत हो ला। ओला लान के राख दे रहिस संदूक में गा। दरिद्री हो गे नी, कइसे? अब ये मुकुट ला रहा तो मोर दादा मन का का लाने हे कहि खोल के देखिस, त जरासंध के मुकुट, हाँ, स्वर्ण के मुकुट, उही ला परीक्षित ह जइसे पहिरिस हे, कलयुग के निवास हो गे ओकर मुड़ी में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे दिन कलयुग ला वो डरवाइस हे, त वहू दिन तो सोन के मुकुट पहिरिस होही का? कइसे? त वो स्वर्ण के मुकुट हा, ओमे लक्ष्मी के निवास रहिस हे। काबर? वो परिश्रम से कमाए हुए धन हे। कइसे? अउ दूसरा के धन ला हड़प करके लाने हा, दरिद्री के धन हे, उमे कलयुग के निवास हे। हाँ, सोन सोन में अंतर हे। त सोन ला लेत हो, हाँ, सोनार दुकान ले, है नी? त वहू हा अइसे झार झुरा के दे होही, धुन कोनो चोट्टा बेचे हे, तेल थोरे जानत हस ते हा। वो आगी में तिपो दिस, झार के नावा बना दिस ओ। कोन जनी वो चोट्टा करके, ते का करके, काकर मर्डर हो का हे वो सोन हा, तेल जानत हस ते? ये दुनिया में कतको लूटपाट होत हे। कइसे? त वो जतका भी स्वर्ण आथे ना, लेत हस तेला ते ग्रहण मत कर पहिली, ओला लक्ष्मी में समर्पण कर दे माँ, ये तोरे कृपा हे। अउ तोर कृपा से एला मैं ग्रहण करहूं। तब आरती में गात रथन, जय लक्ष्मी माता, सोना चांदी आ जाता, नी आय। लालच में करबे त नइ आय ददा। तब तुम बिना वस्त्र न पाता, जय लक्ष्मी माता। कथन नहीं, ये कपड़ा झलोक मिलत हे ते लक्ष्मी कृपा, भोजन होत हे तहू लक्ष्मी कृपा, जतका ऐश्वर्य हे ना, ये सब लक्ष्मी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो लक्ष्मी हमन ग्रहण करत हन, तेमे कलयुग के निवास मत हो। कइसे? तो लक्ष्मी नारायण के आराधना करके कोई भी चीज ला ग्रहण करो, तब भगवान ओला साथ देथे ददा। कइसे? त आजकल कहाँ पाबे, नावा लुगरा लिही नहीं, ते वो दुकाने ल पहिर के आ जाथे। अब जान ट्राई कर लो कहाथे, वो ट्राई करही अइसे ही झकमिक झकमक वाला। अउ पहिरही देखही आईना म, अब मोरेच बर तो अउ काला हेरत रहूं कही। ऊंचे ल पहिर के आथे झम्मक झम्मक कइसे। अई नावा हे का वा, का अब्बड़ गरू हे बहिनी, अब्बड़ गरू हे कहाथे। हाँ, बिहान दिन कनिहा पीरा शुरू होही तहन। कनिहा पिरात हे कथे, मार, भगवान में चढ़ाय हे, अउ नहीं त एक ठन धागा ल चढ़ा देते, त ते दुकाने ल पहिर के आबे, त नजर नहीं लगही त का लगही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही मन जीवन में दुख पात हे ददा। कइसे? अउ माता मन ल श्रृंगार पसंद हे, काबर तुमन लक्ष्मी के स्वरूप आव। एक पेटी लुगरा हे नहीं, तब ले एक ठन लिही चुआ। लेबो नहीं, का ऊंच ऊंच ल पहिरत रबो। पार्वती मैया महल ल देखी तब तो शिव जी कर दौड़े लग गे। भोलेनाथ, महल बन गे, भोलेनाथ शिव जी माला जाप करत हे गा। हे नी, शिव जी कथे, "का हो गे वो, काबर परोर परोर चिल्लात हे?" "महल तो बन गे महाराज, हाड़ी तौली ले गौरान बन गे ते।" ए, कइसे गोठियाथस माली? एक ठन छितका कुरिया बनाही त एक ठन नरियर ल फोड़थे, त अतका बल महल बने हे, त कम से कम उद्घाटन नी करवा देस वो। शिव जी कथे, "का उद्घाटन?" "सत्यनारायण के कथा करवा दे दई।" शिव जी कथे, "एकरे सेती केहेंव मैं घर कुरिया के चकल्लस में झन रख कही। अब दू चार पइसा बोल बम में चढ़ा हे, तेला सिराबे अब ते।" वीरभद्र ल कथे, "अरे वीरभद्र," कथे, "काय महाराज?" "कते बाम्हन बने कथा पढ़थे रे?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "कते बाम्हन बने कथा पढ़इया ए?" हाँ, वीरभद्र कथे, "अलवा जलवा बाम्हन ल नी नानन महाराज, सब ल ते जानत हस, ज्ञानी ज्ञानी पदे पदे कही तेल काला नानबे। सब श्लोक ल ते जानत हस।" त दुनिया में एके झन पंडित प्रकांड हे, कोन? अजी लंकापति रावण, लंकापति रावण, प्रकांड पंडित भैया, प्रकांड पंडित भैया।